अंशु, ले ना, ले ना, ले ना। वही दे। शर्मा डालू के, बस मी खा लेता हूँ, इसीलिए। करेला वो, बोइर बुंदेला वो। ले नहीं सुनाई करना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर अपन यूट्यूब चैनल सरस राजा सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हव आप सब बने बने हो, स्वस्थ हो, एकदम मस्त हो संगवारी हो। तो आज मैं हा शाम के समय वीडियो शूट करत हव संगवारी हो, अउ मैं एती बर एदे नल के पानी भरा गे ड्रम में, फूट गे हवे तो ज़्यादा नहीं भरन, तो इसे निकाले बर आए रहे हव। एदे नल हा शाम के आ जाथे संगवारी हो, 5 बजे आ जाथे हमर गांव में। रोज 5 बजे आ जाथे शाम के समय, अउ सुबह 6 बजे आ जाथे नल हा। अउ मैं हा अभी वीडियो व्लॉग बनात हव संगवारी हो, काबर कि दिन मान सुबह कन खाना वाना खा पी के मोर जेठानी मन घर गिस हे, तहन घर अच्छा नहीं लगत रहिस हे घर हा, त हमन हा नहा वहा के पूरा घर वाला एकदम पोछा ओछा लगा हन पहली तो, ओकर बाद नहा वहा के आराम करे हन। तहन लगभग 2 बज गे रहिस हवे, हमन थोड़ा से आराम करे हन, सोए हुए हवन। तहन उठत ले ना 4:30 हो गे रहिस, मैं उठे हव त, तो जल्दी कन उठे हव, त एकदम सर्दी सर्दी असन लगत रहिस मोला, त जल्दी से आगी धरा हव, ओदे में चावल ला रख डरे हव, वो हम मिक्सचर खावत हे। अउ चाय बना हे, एकदम सर्दी सर्दी लगत रहिस त, अउ अभी पिए घलो नइया, अउ सेमी सुधारे बर बइठ गे रहे हव। ये दे। मिक्सचर खात, काय खात हस? कुकरी। संगवारी हो, ये ह हमेशा कुकरीच कुकरी करत रहिथे, काबर कि मुर्गा के एकदम दीवाना हरे ह। कैसे? हाँ। एला ना संगवारी हो, एकदम रोज रोज घलो दे दिही, तभो मना नहीं करे, तैसन इंसान हरे। असकटाव नहीं। एको कन नहीं असकटावे। बने लगथे। तो संगवारी हो, अभी मैं बनात हव खाना, अउ सब्जी में बनाहूँ सेमी साग बनाहूँ, सेमी। सुमी, सुमी, सुमी। सेमी आलू रांधहूँ। माँ हा बाजार ले लाए रहिस हवे। 80 रुपये। 80 रुपये किलो के। तो संगवारी हो, देन मोर चाय ला। मैं पिएच नहीं हव। अउ मुझे सर्दी सर्दी लगत के लिए हम बना हव शौक में। जुड़ा गे हे। ले गरम कर मोर। अउ संगवारी हो, परी ह अभी सोए हवे, अभी तक से उठे नहीं हे वो ह। अउ माँ ह गिस हवे सूजी लगवाए बर। ओकर पहिली से दवाई रहिस हवे, त गाँव चल दे रहिस, त लगवात नहीं रहिस हवे, त अब्बड़ दिन के बाद गिस हवे। अभी शाम के समय हो गे, त जा जल्दी आ जाबे, अइसे करके भेजे हवं, त गिस हवे संगवारी हो अभी। अउ बता जी, हैं? हम तोर भाभी मन चल दिस हवे, न लइका मन, त कैसे लगत तेला? एकदम असकर लगत संगवारी हो, घर सुन्ना सुन्ना लगत हे। एकदम अलकरहच लगत संगवारी हो, सही में। नहीं तो बने लगत रहिस हवे, हमर रहिस तो फिर। त एकदम अलकरहच लगत हवे। हाँ। काली 2-3 दिन ले रहिस न संगवारी हो, त एकदम मस्त लगत रहिस हे घर, एकदम भरे भरे कस। अउ आज चल दिस न, त एकदम अलकरहच लगत हवे। महू अभी सो के उठत हव संगवारी हो, हे मजा नहीं आतिस न, लइका मन चल दे रहिस, त महू सो गे रहे हव। अउ संगवारी हो, परी घलो अब्बड़ सुन्ना मरत रहिस हवे, अपन ओकर दीदी मन चल दे रहिस, त एक झना त अउ उहू सुरत मारे, बिक्कट मारे होला। अब्बड़ मारत रहिस हवे परी ला। अउ उंचा गिस होही त एकदम परी परी के करत होही, मारत रहिस, काबर कि उंचा रहिस त उंचा कोन ला मारही। परी ओकर तीर में नहीं जात रहिस हे, हाँ, अधरे डर्रावय। डर्रा गे रहिस हवे। अब्बड़ मारिस ना, ऐसे आती टप ला, पट ला मारती, हाँ, के परी रोए चालू तहन। अउ रट ला लगे संगवारी हो, ओकर नानचुन हाथ पतली दुबली, क्यों? हाँ। देकर सकते हो। धर तो मोर आगी, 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 आगी। कम हो गे संगवारी हो, आगी। मत देखा, तो आगे। संगवारी मन धुंगिया, धुंगिया हो जाहू तुमन, हाँ। तो संगवारी हो, अभी बज गे, के बज गे? 6 बज गे संगवारी हो। मैं 6 बजे आगी जलाए हव जल्दी कन। काबर कि 6 जल्दी? 3 मान नहीं है। 5 बजे जला रखे हो, कुछ तो। थोड़ा सा पहले जलाए हव मैं, हाँ। तो वो मन पहले जलाते हो। अउ सेमी रांधू, सेमी, सेमी। मन, वैसे तो केरा बनाहूँ कहिके कहत रहे हव, केला आलू रांधू से ही, पर सेमी खा लेथव इसे कहिके काबर कि अभी मैं कहीं जाने वाले हवं संगवारी हो। ये सरप्राइज हे, मैं हा काली बताहूँ कि मैं कहाँ जाने वाले हवं तेला, जाहूँ तेला। चाहने वाला है। तो संगवारी हो, अभी हमन हा सेमी साग रांधबो अब्बड़ दिन के बाद। वह दिसंबर जनवरी खा हन। अगले साल के हरे। हाँ, अगले ते हा अब खाबो संगवारी हो हमर सेमी। ये दे, एकदम मस्त लगथे मोर सेमी आलू साग ह। अउ खास करके ना संगवारी हो, दिसंबर अउ जनवरी के महीना में ना गोभी, सेमी एकदम बेहतरीन लगथे संगवारी हो, ओकर सब्जी मन ह। अउ वो समय हरा हरा धनिया घलो बोए रहिथन हमन ह, त डालथन ना आए, त ओ दिन के सब्जी के स्वाद एकदम अलग लगथे संगवारी हो। जब मैं ह नोनी ला रेहेंव ना, परी ला, त मोर सास बनात रहिस हवे बिचारी ह, नई बनात रहे वो टाइम में, त एकदम बहुत सारा खात रहे संगवारी हो मैं ह। कइसे? अउ ते ह? मैं ह एक कुन खात रहूं रोज रोज, अस्पताल जात रहूं। संगवारी हो, आप मन ना बिक्कट दबावा। संगवारी हो, आप मन कमेंट करके बताहू कि आप मन के फेवरेट सब्जी का हरे तेला। मोर हरे कुकरी। अउ मैं तो बता नहीं सकव संगवारी हो, काबर कि मोर तो बहुत अकन फेवरेट सब्जी हवय, जैसे कि आलू बटर, आलू गोभी, आलू सेमी, आलू मुनगा मन भी अच्छा लगथे। अउ भाजी में खट्टा भाजी अउ चेज भाजी, तो सबे अच्छा लगथे, पर एकदम से हे नहीं बता सकव। हाँ, नहीं अच्छा लगे तेकर गिनती बता सकव ओमन ला। जैसे कि मैं हा तोरई खाना पसंद नहीं करव, अउ गलका। अउ कुंदरू। अउ कुंदरू, हाँ, सही में कुंदरू। एक ठन गाना चलथे तेला गा ना। कुंदरू करेला वो, बोइर बुंदेला वो, आनी बानी के रांधेन तभो नहीं मिठाइस एला। हाँ, संगवारी हो। कही के मोर से झगड़ा। कुंदरू कैसनो रांध ले, हमन दूनों झन पसंद नहीं करन, फेर का करन, खाए ल घलो लग जाथे कभू कभू अचानक खाए। उहू ल एकदम बारीक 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 चुनथे ही है। तभे मैं रांधथंव वइसन, बनाए ल घलो नहीं धरंव, मोला अच्छा नहीं लगे इसे कहिके। ना जी? हाँ। मिक्सचर का? चाय। अरे बिंद्रू। संगवारी हो, चाय मैं ही इसने गिलास में पीथंव बड़े बड़े। संगवारी हो, एक पाकिट छोड़ के गे रहे हम काम लाग। आधा गिलास ले ज्यादा पीथंव संगवारी हो। पूरा पाकिट लाल चाय। पाकिट ला राइट कैसे कर दे? ये दे, अतकी कन बचाए मोर बस। अब पूरा छोड़ के गे रहे हम, पूरा खत्म कर दे। मिक्सचर एकदम अच्छा लगत संगवारी हो, ये एकदम प्योर चना पिसान के बने हवय। मस्त ना जी? हाँ। हमर चाय, चाय, चाय। तो चाय पी, तो चाय पी, चाय पी, मजा क्या करी थी। संगवारी हो, चाय पीबे ना? उठ गे। संगवारी हो, परी वैसनेच करथे, उठ जाथे अउ उठ के ना एकदम ना गणेश भगवान जैसे बैठ जाथे। अउ ना उठथे बैठथे तीर में आके, तेकर बाद ना चिल्लाथे, "मैं जाग गेंव," ऐसे कहिके। तहन ना हमन जल्दी जल्दी जाके ला लेथन, काबर कि पलंग से ना गिर जही ऐसे कहिके। एती तेती भागे ल घलो धरथे ना ते ह, तेकर सेती वही दावत हे। ए देख, देखा जी, देखा मोर परी। ये दे। उठ के बैठ गे रिसे ह। परी, एती देख बेटा। ए मोबाइल। पता नहीं संगवारी हो कति ल देखत हे। आहा, जे हैया हे, गाय गरवा तेती देखत हे। सो के उठे अभी, कैसे दिखत हे। चाय पीबे ना संगवारी हो त एकदम अलग से एनर्जी आ जाथे। कैसे कैसे लगत संगवारी हो, अभी सो के उठा था महूं ह। दो झन बाप बेटी। ले नी स्माइल करना। मोर परी बेटू हमेशा स्माइल करत रहिथे। मुस्कान, मुस्कान, देखो कैसे हंसत। अभी ना संगवारी हो, नवा डिजाइन से हे का सीख गे। जब लोग बड़े मारिस ना, तब नाक ला कैसे करथे? लेते? वैसने करे सीख गे संगवारी हो। आऊ, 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 आऊ। दूधी ला घर एकदम मस्त लगिस हे, भरे भरे। एकदम आज एकदम करहच लगत सही। हाँ, पहली भी ज्यादा मोला ना आज लगत हवे, वो मन गिस त। ज्यादा सुन्ना सुन्ना लग गे संगवारी हो। हाँ। एक झन मोर कन्ही दिस ना, अब मोला चाचा, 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 परी, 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 एहने कहिथे भाई जी। हाँ, संगवारी हो। चल, इसको पकड़ो आप। तो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो, आप मन से मिलथन मैं थोड़ा देर के बाद। थोड़ा देर बाद। तो संगवारी हो, अभी बज गे हेवे 9 बजत हे संगवारी हो। हमन हा खाना वाना खा पी डरेन अउ जस्ट अभीचे बइला ला बांध बांध के आत हन अंदर में करके, पैरा वैरा दे के पानी वानी पिला हन वो भी ला, वो भी भुखाय रिहिस उहू मन ह। अब ये दे अंशु बेटू वो भी खाइस हे खाना। ज्यादा खाए नहीं धरिस। एक कन खाथे। झुलना झुला दे, खावल। एमन हा हाथ गोड़ धो के ऐसे फ्रेश होके आ गे सोइस पहिली। हाँ। कोनो कोनो दिन लेगथन परी ला, अउ कोनो कोनो दिन नहीं लेगन। लेकिन मैं तो बइला बांधे बर। हाँ, दूनों झन जाथन। मैं टार्च देखाय बर जाथंव, ये बांधथे तहां। अउ संगवारी हो, अभी हमन हा मोबाइल देखबो बिक्कट देर ला, काबर कि अभी फुल टाइम हवे। अउ मोर सुबह जल्दी उठना हवे। 12 बजे से पहले। कल जल्दी उठना है, जल्दी खाना बनाना है, काम हो जाही। काबर कि काली बनाहूँ कोचई पत्ता के कढ़ी संगवारी हो। त ओमे लेट लगथे, अब जल्दी काम में जाए बर हे करथे, तेकर सेती त ना कल जल्दी उठे लगही। काबर कि पहली भजिया बना, फिर सब्जी बना, फिर भात बना, अब्बड़ चोचला होथे तेकर सेती। तो ना संगवारी हो, हमन ह अभी मस्ती करबो। अउ परी बेटी तो खूब मस्ती करही। ओ दे। देखबे नाक ला। कोई दिखे नाक ला किसी तरह। ले कर दे हंसू। हंसू ले ना, ले ना, ले। वही दे। संगवारी हो देखो। और ले, ले, ले बेटा, ले, ले, ले संगवारी मन ला दिखा दे कर। ले कर दे। शर्मा गे संगवारी हो। ले धर, ले किस कर। छोड़ दे। मोर कराए बर अब्बड़ ही करत हे। तो संगवारी हो, अब हमन ह वीडियो ला इही जगह एंड करत हवन। अगर आप मन ला हमर वीडियो अच्छा लगिस होही, त मोर चैनल ला सब्सक्राइब कर दुहू अउ साथ में लाइक कर दुहू, लाइक, लाइक अउ कमेंट, कमेंट। कमेंट अउ शेयर घलो कर दुहू संगवारी हो। अउ हमर वीडियो में आप मन ह मया दुलार बनाए रखिहू। बनाए रखू संगवारी हो परी के वीडियो में। तब तक के लिए अभी शुभ रात्रि संगवारी हो। हमर मन तरफ से good night. Good night. Good night. Good night. ओके। हाँ। ओके। मिलते।